कॾहिं कॾहिं महसूसु थींदो अथव त मुंहिंजे लाइ हिन दुनिया में का अहिड़ी हंज न आहे जंहिंमें पंहिंजो मुंहुं लिकाए कुझु पल रोई वठां। कॾहिं कॾहिं पंहिंजो वजूद बि मूंखे पाण ते भार लॻंदो आहे। कॾहिं कॾहिं पंहिंजो वजूद बि मूंखे पाण ते भार लॻंदो आहे। दिलि चवे थो अॼु शराब पी पंहिंजे मन जी लॻल बाह खे विसाए छॾियां। या वरी कंहिं तन्हाईअ में वेही पंहिंजे महरूमियत ते लुढ़क लाड़े दिलि जो गुबार हल्को करे छॾियां। मां ॼाणां थो मुंहिंजो हिकु न हिक ॾे सब्र टुटी पवंदो। मां ॼाणां थो मुंहिंजो हिकु न हिकु ॾींहुं सब्र टुटी पवंदो। उन ॾींहुं आऊं एतिरो रोअंदुसि जो को बि ॿियो रोलाक न थी सघंदो। मूंखां पोइ जेको बि ईंदो सो पंहिंजनि अज़ियतनि दर्दनि ॾुखनि ते रोई न सघंदो। छो जो आऊं सभिनी रोलाकनि जा दर्द पीड़ा अज़ियतूं महरूमियूं पाण सां गॾु खणी वेंदुसि। तॾहिं कंहिं शाइर चयो आहे न की ॾेज सुखनि जो मेड़े सघियासीं, न की ॾेज सुखनि जो मेड़े सघियासीं, न की सेज सपननि जी सजाए सघियासीं। ज़िंदगी जे सफ़र में ख़ामोश रहियूं मंज़िलूं, ज़िंदगी जे सफ़र में ख़ामोश रहियूं मंज़िलूं, न की मक़सद मक़ामनि जी महफ़िल मचाए सघियासीं, न की ॾेज सुखनि जो मेड़े सघियासीं, न की सेज सपननि जी सजाए सघियासीं।